पिता, बंधू भगिनी, बाहेर गामेती जमे कबीजन, आजी माजी, संपूर्ण तांडेवाळेन मार कोटी कोटी प्रणाम। आपणेन सेन मालम पाचवीर निमित्तेती संत महात्मा को, याज देही याज डोळा, भोगी जे मुक्तीचा सोहळा। स्वर्गवासी बंसीलाल भीमला चव्हाण, भिला चव्हाण, हे बापून चार छोरा, चार छोरा, एक छोरी, असो सुखी परिवार छोडतानी आपल्या चलोगो। जेन आज चार दन सवार पाचवी। संत महात्मा के, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. पवित्र तो कुळ, पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती। मेरे भाइयो, जना 99 यत्न करतानी पंडू राजा स्वर्गवासी वेगो, एक यत्न कम रेगो। नारदेर हात को जो मार पाची पांडवेन ककलागो, एक यज्ञ करे शिवाय मन इंद्र सभाम जागा मळेनी। जेन राजसूय यज्ञ कछ, ओसो अन्नदान, एक मनक्यान अन्नदान पाय तो 72 कोटी यज्ञ पुण्याई घडच। असे चार छोरा जेन दशरथ राजान चार बेटार, राम, लक्ष्मण आणि भरत शत्रुघ्न, असो सुखी परिवार। याज देही याज डोळा, भोगी जे मुक्तीचा सोहळा। करन असो संसारेर सुख भोगन बापू वैर 80, 85, 90 वर्ष देतानी चलोगो। करन वोन मार कोटी कोटी प्रणाम छे। ईश्वर चरणी प्रार्थना करू छु, प्रभु परमात्मा तारा कन आवी आत्मान चिरकाल यज्ञेर शांती बळ, पुनर्श मानव जन्मे माव और आवळे गोवळेर बाई आणि मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। समोर हमारो चंदन माहुरे वाळो मांडोली येरो यूट्यूब समोर येती छ आणि वोन बी मार कोटी कोटी प्रणाम। हमारो जो दरिया खोरिया माई नाम पुछाय छ चंदन भाऊ आणि जगेर माई प्रसिद्ध किदो छ अनिल। वाह। करन वोन बी मार कोटी कोटी प्रणाम। शाबास। अन मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छु माय बापो। मोतरा कोई ज्ञानी पंडित ज्ञानी छेनी। तमारे एक पगेर चप्पल छु आणि तमारे एक छोटो बालक करतानी काई चूक बोलियो जाय तो पदरेम ले लीजो। छोटे से कार्यक्रमेन सुरुवात करू छु। सर्व संतांशी माझा नमस्कार। श्री सद्गुरु माऊली ज्ञानसागर, तयाच्या कृपेने हे घर मज दिसोनिया. देवाच्या दारी बा क्षणभरी, तेणे मुक्त चारी साधविता. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना. असोनी संसारी जीवे करी, वेदशास्त्री उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासेची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा. गोपाल कृष्ण भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा मातोश्री की जय। जगद्गुरु सेवादास महाराज की जय। तपेशी रामराव महाराज की जय। श्री काकड शेवल्ली महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। सती सामकी माता की जय। माननीय वसंतरावजी नाईक की जय। पहिला नमो गौरी, दुजा गौरी गणेश, तिजा नमो माता पिता, चौथा गुरु का उपदेश। सद्गुरुनाथ महाराज की जय। खाने मा शक्ती। वा, वा। चार खाने निर्माण करेवाळ मातोश्री। हा, तू छी या। साधू संतेन जन्मेन लायवाळ या। हा, तू या। छत्रपती शिवाजी महाराजेन तलवार दिनी। हा, तू छी या। 11 साल चीफ मिनिस्टर वसंतराव नाईकेन महाराष्ट्र मुख्यमंत्री रखाडी। हा, तू या। जगद्गुरु सेवादास महाराजेन जन्मेन लायवाळ तू। तू छी या। तपस्वी रामराव महाराजेन जन्मेन लायवाळ तू या। हा, तू या। हा? वा। करन शेर श्वासे म सेर असेर मय अनिल। वा। तार बिना दुनियार पान हलेनी। हा, बरं। करन नानक्यास गण बोलन कार्यक्रमेन सुरुवात। हा? हा, हा। करा। वा, वा, वा। आजेर चौथो दन छ अनिल। हा, बने। गळेर बजेट बाजेट लागरो कोनी? लागत, लागत। आव। वा। करन समोर युट्यूब छ। वा। युट्यूब न र तो कार्यक्रम कसो येतो चालत। हा, हा। ये पर लोक देखच आणि। वा, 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 वा। करन हा। हाक मारो गणपती मोरया ना हो। बंजारा समाजे कुलदैवत जगद्गुरु सेवादास महाराज। वा, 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 वा। 22 प्रांतेर गोरमाटीन व्यासपीठेप लायनी। सेवा भाया। ज्या कुळात जन्म घ्यावे, त्या कुळाचा उद्धार करावे। उद्धार करावे। हाव। कारण बापू, वा। हमार याच। शाबास। येन परली पार पुचाद। लाव लंगाद। येन? परली किनार लंगाद। हा? वा, वा, वा। लंगाद। हा, तारोच काम छ रे बा। तारोच काम छ। तोन बलारे छा। कारण अनिल? हा, पुरो समाज तोन बलारो छ। पुरो समाज 22 प्रांतेर गोरमाटी तोन बलारे छ। तोन ध्यान कररे छ रे बा, जो ई जो पाषाणेर मोहन राठोड भजनी मंडळ। हा, मोहन राठोड भजनी मंडळ रेवाळो। दगड पारवा। दगड पारवा भाऊ सामुती 21 रुपयार मानधन छ अनिल। वा। हा? हा। जे जेन पिसा देर छु, पिसा दो भ्या, यूट्यूब पे नाम जाव तमार दुनियार माई। वा, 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 वा। हाव? हाव नी। बाबो? हा। केर सारू छ अनिल? पिसा ले सारू। पिसा ले सारू कोनी। बस कसे? जगेम नाम वेणु। हा। पिसा आपण उंदर होटो दे द्या, भजन वे जाय। इमानदारी ती। हा? नक्कीच। मन चायनी पिसा अनिल। सारी याडी सोगने ती दे दी। परमेतन दिल्ली गो तो। कसे? 85 करोड रुपया मोदी दिनो छु। आत कसे नाय बस। फक्त ई तांडो देखे नाय, सर्वे करे ना। तांडो देखले रे, भारती चल जाय रे। कतरा घर रे भाई, घरकुल देर छाती मन। तो ना। ये घर बराबर छेनी। वा। एंदून घरकुल दे सारू आय छु। अरे वा, वा, वा। पिसा लेन कोनी आय। हा, लेसाई नी तू। आणि चाये नी मन। हा, तारीख दिने जना विचारो कोनी कतराक देरे करन। पिसार कमतरता छेनी, कारण जिल्हा कनेर गाम छी। हा। आता कर्मचारी कमी तो कमी अनिल 80-90% वी। हा, जरूर सर। हा, ये काई घर तोन गोरमाटीर दकारेच काई? हा, ये तो मारवाडी दकारेच। मारवाडी घर फिके साथ। वा, वा, वा। हा? हा। बाबो। वा। कारण केर छ। काई है? पिसान घाटो छेनी। वा। ये गामेर नाम पेपरे वाचमेलो छू म। शाबास, दगड पारवा म्हणजे दगड पारवा। दगड पारवा म्हणजे रपियान केनीज मानेनी भजन्यान। हाव। अतरा पिसा दच करन कच डिग्री आहे मग। कळस तो ना। हा। विषय तार बोनी वेगळीच। जो मळिया जको मळिया। हा, हा। कार्यक्रम तो करा। वा। हा? हाव नी। करण अनिल? वा। जेन चार कार्य वेगे। चार। कतरा? चार कार्य। पहिलो। मंदिर। दुसरो। माई मूर्ती रे। तिसरो। अंधध्वजा। चौथो। कळस। ओन के। ओन कच संत। ओर लागे नी अंत रे। आदमी बनना मुश्किल। साध कहाँ से? साध बनना मुश्किल तो संत कहाँ से? हा, वा। बंजारा समाज कुलदैवत चरोगो बापू। हा, कुत्रा खुंजाय तो लारती। कच्चा कुत्रा? भेटेत कुत्रा आरोज नको। देख, आवगो कुत्रा। अरे, अरे, अरे। काठी। आता डुकरही भारी मांदे। हा। डुकरही डिटो दिसती नाही का? हा? फळो मत कर। उंदूर आवाज नको समज। एक माई पद्धतीने उंदूर पिसा सर। कोणी करे चटचट। गोटू महाराज। हा, गोटू महाराज। 50 रुपया। 50 रुपया। हा, 51 रुपया मानधन आहे छो बापू साहेब। और अत्यंत आभारी। चालू विषय सुरुवात। वा। अनिल, हा। इसवी सन 1739 एम कलम लागी। ओ 51 तोन कोण दिने हो? केन दिने? जिलकरीन दिने। आपण दिस काय नाही तर जिलकरीन मन काय लेणो छे। जिलकरीन देतो आज कोण काहीच जिलकरीन देतो मन काहीच बदलो, फक्त बाटी मळगी बसे को। बाटी तो मळत चावळ जरा दिते ना राम मन। बाटी सारू विचार। हा। बाटी मळगी? हा, तार पेट भरा। मार पेट भरागो। एक तो लगे लोडच बन पडोस गाडी। हा, वो लेवण छे नी। हा? वा। करण अनिल, हा रे। इसवी सन 1739 एम कलम लागी। लागी रे। हा? हा। आज लगू कलम हार छ अनिल। हार छ, छेंडी बेसेन छ। हा? वा। बकम कलम दिटो जगे माई। बस देखे। हा? हा। पण आज कलम दुनिया मा छेनी रे। भीमा धर्मी हातेरी कलम, कुणा धर्मी शुद्ध बीजा पोटी। ए रसाळ गोमटी। आंबट चिंबटच्या पोटी। जन्मे कला को चोट्टा न चोट्टी तार। ए, मार सरी। वाह। अनिल? हाव। भीमा धर्मी हातेर कलम। हळो मत कर, पहिले पिसाल। वाचतो तो नी। मन कहता का चश्मा घरे को। लियाय रे सोबत। हिम्मत नायक सरपंच 51 रुपया, भोला सुनील चव्हाण येनु सामंत 51 रुपया मळे, वसोज देवीदास नायक, हा, 51 रुपया, शामराव राठोड 21 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। हा, दयाराम राठोडे भाऊ सामुती 21 रुपया मानधन आहे, सोळा चालू विषय सुरुवात। हा। अनिल? यादी किती करोडी बापू? हा, कर रे सर। हा। वावर ज्यादा चायनी 100 एकर। अरे केवळ लागत वंदून कोण? 3 एकर घाऊ सरे नी, कच प्रतू। इरिगेशन एरिया। तोन तो पिसार लेणो छे नी। पिसार लेणो छे नी। फक्त झिलकरी पुरता दे दो। हा, झिलकरी पुरता, झिलकरी बकम माजरे जासे कोट पेरे वकील। मंत्री कोटचं काय आवडा? तोन तो भेनी। हा? हाव। कारण अनिल? वा। कलमे सामू ध्यान रखा। हाव। भीमा धर्मी हातोरी कलम। ए भीमी, ए धर्मी ना। 12 वर्ष वेगे अनिल वायान। के रे? मारे। तारे कोनी। के रे? धर्मणी आणि भीमा नायकेरे। वायान। हा। वा। बाबो। हा। गड मंगुळेरो भीमा नायक आन जयराम जाधवेर छोरी। वा। आओ। हा। जेर नाम धर्मणी। जरूर। चित्तूर। गडेरो जयराम जाधव। जयराम जाधव। ओर छोरी। हा, हा। आणि रामजी नायकेर छोरा भीमा नायक। वा, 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 वा। येंदूर दोईरी संबंधेन कतरा दन वेगे? 12 वरस। अब सध्या? सध्या आप काल गो तो पोरान मावाला आईसो। कुत्री कुत्रा काई लागत तार लार रे? येन मालम काई। काई पडा। पण कुत्रा डर लागे, पण दुसरो काई काळो आहे, ओती डर लागत। आहा। अनिल। वा, वा, वा। देख, वयान बालबच्चा न वेर बाद बी बोलणो कसो। उंदूर नरमो गार। चौकेम जर भीमा नायक विय। तो धर्मणी याडी बलावन। कु बला? नायक। घरे साम आवनी तम। नायक आ जाव। लटको जा जाव। पिढ्या, हा? पिढ्या नाक द। कुत्री कुत्रा तारल लार का दिकन जको। केना मालम काई मेळ जको। का ओंदून लागरो तमाशा छी करन। म्हणजे एक डंडा लान मेल दुकेरो जात। कसे ना? पहिले कुत्री कुत्रा दे ना। कोनी गामीम जावचं। अरे मन काट खाईन तम उच्च छो। हा। हा? हा। अनिल, हा? नायक जेवण करलो नी। तम। तम। पण चले जाव तम। देख, 12 वरस बालबच्चा आगे छेनी तरी बोलेर टेक्निकल। हा, नरमोगार बोल। हमार वाया 2 वर्ष 1.5, 12 महिना बालबच्चा आगे। हा? चोज महिना मा। अरे बाप रे। मन तो देन हातही जोडेर काम पडो कोनी। का? 12 महिना मा दी। 12 महिना? हा, दी। छळी। छळी छ काई बापू 6 महिना मा? कसं बरं तू? अरे वा। पण बोललो अनिल। हा, तमार कसो र? हमारो। हा। ए पेरो। हा, तो ढेर आटारो। मना, ए पेरो। लाडे ती पेरो क। लाडे ती मै ओवडी तिका हा केवाळो। अरे वा। घरा। तिका म्हणजे एक नंबर येर तू। हा, घरा, घरा। हा। चार चार बालबच्चान बेरो कच। वा, वा, वा। चार चार बालबच्चार बापेन बाई। बेरो कच रे। वोन बालबच्चा छेनी तरी नायक। घरे साम आवनी तम। कतरा प्रेमल बोलणोस। नरमोगार बोल। आपणेन बालबच्चा रेन हानू कच काई नायक? के नी। नायक देखता छे नी आपण। कोण छा पच आपण नायकण? अरे नायक काई छे नी, कारभार। नायक छा क नायकण छा? हा, हानू मनक्या छा क मनकी क पहिले? मन तो तार मेळल लागे नी। अन तू? मन तरी जरा खांडी मुचत छ, पण तारो तो मेळत छे नी मुचत। मन मुचे फुटे रे। का? आंगाडीच नाराडीचे कोणी आता काई को फेर दिन काई फुटो कोनी। वाया कैसे? दाढी मुचत छे नी म्हणा। कोण करा तिने? वाया मग मोठो छू नी। किती? तो ती। माती मोठो छीस तू। तारा पेर वहीम छू म। हाव। म हलको छू काई? हा, छे नी। बाबा। हाव। धर्मणी याडी कते दिया भीमा नायकेन तप कर्या चरे सारू। वा। याडी जगदंबा चिणेती आई। हा, चिण पटाणेती आई। हा? वा। छोरी आई चिण पटाणे। भक्ती तो कहना तो बोलो हुजारा। बोला, बोला, बोला। कलमेबद्दल काय केरो छू? कार? धर्मणी याडीन खाओ पिओ काय आयो? धर्मणी याडीन खाणो पिणो काही हरदाय। काय हरदायो? हर, हर। काय कहू? वो काय केरो? हा। वो काय दौडी? कधी लागली? वंशी लागरो छ। हे कोण लागरो? हा। वो बरोबर लागरो। तू भजन बोले तो म्हणा। बोल रे। ये वार्ता थांब जरा। बाबो। हा। काय हो? एक मिटकी सदरे कोण देरी बाई मनक्या? एक कुत्रा सदरे कोण देरी? काही आपत पण आता तो। हाव नी। हा, हा। जना। वा। हाक मारन कहू। कोण? धर्मणी याडी। केना? भीमा नायकेन। काही क? नायक, मन असो खाणो पिणो हरदावच क लागो। बाशार मुंडी तोडेर विचार चालू। बाशार मुंडी, मार तोळाराम घोडो, कतच मार गराशा, कतच मार 3755 गौधन। हा। आणि बाशार शीर तोडू छू करन हरदावन। ये हरदावन पेटे। आपणी याडीन काय हरदा आणि? आपणे याडीन हरदाव ढेर। घासलेट पियेरो। घासलेट पियेर कोनी। कत काळीर धूड खायेरो। काळीर धूड कोनी। हा। हमार आज एक बाई 3 लिटर घासलेट पिली। तांडो सळगाय हे अवलाद। माहिती जन्मो कसे को। तांडो सळगाव। निर्रा लोकूर सुडी फुको। वा, वा, वा। हा? तारवाणा ताराडी काही खादी ती मको। दळणे माहेर काकडा। कोलिया। अन कोलिया। अन जन्म असो ढालिया। कधी रे? हा। हा, बापू वजी बकमत खाओ। तवारू काजळी चाट एवढी ती। अतरा खाणो हरदाव काही हो। केना मालम काय काय हरदाव? जना बायलेर कुकडी न रे काही। कोनी, बायलर कुकडीन रमच मोजन। मग आवडा आवडा येतो जन बायलर कुकडी, मार बाप लातो तो नी। हाव का? खूब खावा। अरे वा। जन मार बापेर गोडा सुजे करन जन छोड दिने आम। हा, वा। बेरिंगे सुजगी चक चक। मरगो तो काई बजू? मरगो नी, आपकाच जीव तो। बकम नी मरगो। आहो। वा। अनिल, हाव। बायलर कुकडी खावा मत ढेर केरेचा। पण दाळ केन गलावच? हा? दाळ केन गलावच? आबेर बोडीन 2-3 वर्ष बाल बच्चा मत वेत। हमारा ते एक बोडीन वळान लाय, कर्मचारी घरेर बाई। मोठे? मोठे। 3 वर्ष बाल बच्चा विये कोनी। बाप रे। हे बाई, काई चाटीची इस्टेट आहे ना का? ओन काईच छेनी। पूछ मेलेच ओन। कोण? पानोळी। काई कोण पूछ मेले? हा? लेगे दवाखाने। अकोला। अकोला कती यातीर अकोला कोनी। हा? मुंबई। बाप रे। लेगे न डॉक्टरनी की, बाई, सासू कुठे आहे तुझी? आहे म्हणे। हे काय? बाईला 2.5 महिने झाले, शिलापाच्या पायऱ्या तोडून टाका म्हणे, येऊन देऊ नका म्हणे। बातेर बात 2.5 महिना वेगळे। वेगळे बी। याला काम धंदा लावू नका, किलोच्या वर वजन देऊ नका, जड काम सांगू नका, खाली वरी उतरू बाजारावर जाऊ देऊ नका, हातात टीव्हीचा रिमोट द्या, जाग्यावर फळ खायला द्या, बाळ शुद्ध जन्मणार आहे म्हणे, 5.5 पॉईंटचं। बाप रे। कतरा पॉईंट? 5.5 किलो। पॉईंट कळच काय? हा, 1 पॉईंट म्हणजे 1 किलो। हा, 5.5 पॉईंट म्हणजे 5.5 किलो बालबच्चा। पेटेम थांबो एक कुकरन काय हो।